अल्लाह तबारक व ताला के नाम से शुरू जो बड़ा मेहरबान और निहायत रहम करने वाला है। नाज़रीन मोहतरम, आज की इस मुनफरिद वीडियो के अंदर हम आपको जन्नत के जवानों के सरदार हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु की ज़िंदगी के खूबसूरत पहलू बयान करेंगे कि हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु का नाम मुबारक क्या था और आप कौन से सन और हिजरी के अंदर पैदा हुए और आपकी पैदाइश के वक्त कौन सा अजीब व गरीब ख्वाब देखा गया था और हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु का सिलसिला नसब कौन सी पुश्त पर जाकर हजूर अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम से जाकर मिलता है और हजूर अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम अपने दोनों शहजादों में से एक के मुंह पर और दूसरे की गर्दन पर बोसा क्यों दिया करते थे। नाज़रीन मोहतरम, इन तमाम खूबसूरत सवालों के जवाब आज की इस वीडियो के अंदर हम आपके साथ शेयर करेंगे। लिहाजा आपसे हमारी गुजारिश है कि आप हमारी इस वीडियो को एंड तक मुलाहिजा फरमाइए। प्यारे दोस्तों, आपका नाम मुबारक हुसैन है और आपकी कुनियत अबू अब्दुल्ला है और आपके अलकाबात सिबत रसूल और रिहानत रसूल हैं। हज़रत सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु का सिलसिला नसब वालिद बुजुर्गार की जानब से इस तरह से है कि हज़रत सैयदना इमाम हुसैन बिन अली बिन अबू तालिब बिन अब्दुल मुत्तलिब और हज़रत अब्दुल मुत्तलिब पर आप रज़ी अल्लाह ताला अन्हु का सिलसिला नसब हज़ूर नबी करीम अलैहिस्सलाम से जाकर मिलता है, जो कि हजूर नबी करीम अलैहिस्सलाम के दादा जान थे। हज़रत सैयदना इमाम हुसैन शहजादी रसूल खातून जन्नत तय्यबा ताहिरा हज़रत सैयदना फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा के साहिबजादे थे और आदत व अतवार में हजूर नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की सीरत का बेहतरीन नमूना थे। हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु सीना मुबारक से लेकर कदमैन शरीफ तक हजूर अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम से मुशाबत रखते थे, जबकि हज़रत सैयदना इमाम हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु सर मुबारक से सीना तक हजूर अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम से बाखूबी तौर पर मुशाबत रखते थे। प्यारे दोस्तों, अबू अब्दुल्ला शहीद करबला हज़रत सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु 5 शाबानुल मुअज़्ज़म 4 हिजरी को इस जहान फ़ानी में तशरीफ़ लाए। चुनांचे मिशकात शरीफ में हजूर नबी करीम अलैहिस्सलाम की चची और हज़रत सैयदना अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु की ज़ौजा हज़रत सैयदना उम्मे फ़ज़ल रज़ी अल्लाह ताला अन्हा बयान करती हैं कि मैंने हजूर नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की बारगाह में हाजिर होकर अर्ज़ किया कि या रसूलल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, मैंने आज एक अजीब व गरीब ख्वाब देखा है। हजूर नबी करीम अलैहिस्सलाम ने फरमाया कि तुमने क्या ख्वाब देखा है? तो मैंने अर्ज़ किया कि या रसूलल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, मैंने देखा कि आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के जिस्म मुबारक का एक टुकड़ा काट कर मेरी गोद के अंदर रख दिया गया है, जिस पर हजूर नबी करीम अलैहिस्सलाम ने इरशाद फरमाया कि तुम घबराओ नहीं, ये तो बहुत ही नेक ख्वाब है और इसकी ताबीर ये है कि मेरी जिगर गोशा फातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा के यहाँ एक बेटा पैदा होगा जिसे तुम अपनी गोद में लोगे। चुनांचे इस वाक़े के बाद जब 4 हिजरी में हज़रत सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु पैदा हुए तो इस वक्त आप रज़ी अल्लाह ताला अन्हु के बड़े भाई हज़रत सैयदना इमाम हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु, जो कि वालिदा माजिदा का दूध पीते थे, हजूर नबी करीम अलैहिस्सलाम ने हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु को हज़रत उम्मे फ़ज़ल रज़ी अल्लाह ताला अन्हा की गोद में डाल दिया और यूँ हज़रत उम्मे फ़ज़ल रज़ी अल्लाह ताला अन्हा ने आपको दूध पिलाया, जिसके ज़रिए से आपका ये खूबसूरत ख्वाब मुकम्मल हुआ। प्यारे दोस्तों, जबकि हदीस पाक में आया है कि हजूर नबी करीम अलैहिस्सलाम ने हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु को घुट्टी दी और उनके मुँह में लुआब दहन डाला और उनके लिए दुआ की और आपका नाम हुसैन रखा, जबकि इससे पहले आपके वालिद हज़रत अलीउल मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु ने आपका नाम हरब रख दिया था। चुनांचे जाफ़िर रज़ी अल्लाह ताला अन्हु बयान करते हैं कि नबी करीम अलैहिस्सलाम ने 7वें रोज़ उनका नाम रखा और उनका अकीका भी किया। प्यारे दोस्तों, हज़रत सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु को अल्लाह तबारक व ताला ने बेपनाह हुस्न व जमाल से नवाजा था। चुनांचे सुफियान ने बयान किया कि मैंने उबैदुल्लाह बिन ज़ियाद से कहा कि तूने हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु को देखा है? तो इसने कहा हाँ, वो क्या ही अच्छे स्याह रीश और स्याह सर थे, सिवाय चंद बालों के जो आपकी दाढ़ी के अगले हिस्से में थे। जबकि मोहम्मद बिन सिरीन और उनकी बहन हफ्सा ने हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु से रिवायत की। वो बयान करते हैं कि मैं इब्न ज़ियाद के पास मौजूद था कि हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु का सर मुबारक लाया गया और वो आपकी नाक पर छड़ी रख कर कहने लगा कि मैंने इसकी मानद खूबसूरत शख्स कोई नहीं देखा।
تو میں نے اسے کہا کہ آپ سب سے بڑھ کر رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کے مشابہ تھے۔ پیارے دوستو، حضرت فاطمہ الزہرا رضی اللہ تعالیٰ عنہ نے رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم سے مرض الموت میں پوچھا کہ وہ ان دونوں بچوں کو کچھ عطا کریں، تو آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا کہ حضرت حسن رضی اللہ تعالیٰ عنہ کے لیے میری ہیبت اور سرداری ہے، اور حضرت امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ کے لیے میری جرت اور سخاوت ہے۔ پیارے دوستو، روایت کے اندر آتا ہے کہ حضور اکرم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم حضرت امام حسن رضی اللہ تعالیٰ عنہ کے لب مبارک کو بوسہ دیا کرتے تھے، جبکہ حضرت امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ کی گردن مبارک پر بوسہ دیا کرتے تھے، کیونکہ آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم جانتے تھے کہ حضرت امام حسن رضی اللہ تعالیٰ عنہ کو زہر دے کر شہید کیا جائے گا، اور حضرت امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ اپنا سر مبارک اللہ کی راہ کے اندر قربان کریں گے۔ اسی وجہ سے آپ حضرت امام حسن کے منہ پر اور حضرت امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ کی گردن مبارک پر بوسہ دیا کرتے تھے۔ پیارے دوستو، جبکہ حضرت علی المرتضیٰ رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ ایک دفعہ رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم ہمارے گھر تشریف لائے اور اس وقت میں سو رہا تھا، چنانچہ حضرت حسن یا حضرت امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ میں سے کسی ایک نے، جو کہ اس وقت چھوٹے بچے تھے، دودھ مانگا، تو آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم نے اٹھ کر ہماری بکری کا بہت سا دودھ نکالا، اور اس پر جس بچے نے دودھ مانگا تھا اس کی بجائے دوسرا بچہ آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کے پاس پہنچ گیا، مگر آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم نے اسے پیچھے ہٹا دیا۔ حضرت فاطمہ الزہرا رضی اللہ تعالیٰ عنہ نے عرض کیا کہ یا رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم، لگتا ہے کہ ان دونوں میں سے فلاں بچہ آپ کو زیادہ پیارا ہے، تو آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا نہیں، بلکہ پہلے اس دوسرے بچے نے دودھ مانگا تھا۔ پھر فرمایا اے فاطمہ رضی اللہ تعالیٰ عنہ، میں اور تو اور یہ دونوں اور یہ سونے والا قیامت کے روز ایک ہی مکان میں جمع ہوں گے، یعنی اللہ تبارک و تعالیٰ قیامت کے دن آپ چاروں کو بھی اسی مقام کے اندر رکھے گا جس مقام میں میں موجود ہوں گا۔ پیارے دوستو، ایزار بن حریث بیان کرتے ہیں کہ حضرت عمر بن عاص رضی اللہ تعالیٰ عنہ کعبے کے سائے میں بیٹھے ہوئے تھے کہ انہوں نے سامنے سے حضرت امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ کو آتے دیکھا اور کہا یہ آسمان والوں کو اہل زمین میں سب سے زیادہ محبوب ہے۔ پیارے دوستو، یہ بات یاد رکھیں کہ حضرت سیدنا امام حسین رضی اللہ تعالیٰ عنہ نے اپنے بچپن کے 7 برس حضور نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کی صحبت پائی ہے۔ آپ رضی اللہ تعالیٰ عنہ اور حضرت سیدنا امام حسن رضی اللہ تعالیٰ عنہ کی تربیت میں حضور نبی کریم علیہ السلام نے کسی قسم کی کوئی کمی نہ چھوڑی، اور دونوں بھائی بچپن ہی سے حضور نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کے بہترین اخلاق کا نمونہ تھے۔ حضور نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم حسنین کریمین رضی اللہ تعالیٰ عنہم کو اپنے ساتھ رکھتے اور انہیں ہر چیز کے آداب سکھاتے۔ یہی وجہ ہے کہ حسنین کریمین رضی اللہ تعالیٰ عنہم سے بھی حضور نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کی کئی احادیث مروی ہیں۔